जुने गोव्यातील चंदन पर्वतकर यांचं घर प्रशासनानं बेकायदेशीरपणे पाडल्याचं समोर आल्यानं मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना मासिक नुकसान भरपाई देण्याचा आदेश सरकारला दिलाय। त्यातून घर पाडण्यामागे सरकारी अधिकाऱ्यांचा कुटील डाव उघड झाला असून या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी गावडा कुणबी वेळीप धनगर संघटनेनं शनिवारी पत्रकार परिषदेत केली। या प्रकरणी अनुसूचित जमात आयोगानं चौकशी पथक स्थापन करून 24 दिवस उलटले तरी पथकानं साधी प्राथमिक चौकशीही केली नाही। त्यामुळे हे प्रकरण गांभीर्यानं न घेतल्यास उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असलेल्या याचिकेमध्ये आणखीन एक हस्तक्षेप याचिका केली जाईल असा इशारा यावेळी संघटनेच्या नेत्यांनी दिला। गव्हर्नमेंट इस ऑफिसर tried conspired this to get this demolition. Now see what happened. After the petition to the government to provide me land, it is in 2004. The basic, I am saying, basic object of 2013 Act is that the wording itself says fair compensation, means the party should be given a fair compensation. The second says transparency of acquisition, means it should not be hidden agenda. It should be open to that affected person. Third says rehabilitation. The rehabilitation means unless you rehabilitation of the houses, there are different things, rehabilitation, resettlement. If you lose your house, government has to first construct the house and give, and thereafter has to be demolished. Then the question arises, resettlement. That is fourth aspect under that act. That means if you lost, in this case he has lost 682 square meter, equivalent to that area, government has to give him that land. Parvatkar family did not ask that much. He said just give me plot and give me for reconstruction. Correct. Under the ST Act, ST-SC Act, there is a provision which ST Commissioner can take suo motu cognizance. Correct? It is not that. We immediately, Akkuvad has immediately, because that next was the Saturday. First day was Sunday, next was the Saturday, and then the Sunday. Immediately, the working day, Akkuvad approached the commission. Commission is a part of the ST department, ST ministry. And the commissioner has said, he has taken suo motu cognizance. Besides, our petition is still there with him. We have filed a petition. We have filed a petition before the commission. And pursuant to our petition only, commission has called all the officers, including SP, and who has been directed, recommended to initiate inquiry within 10 days and submit and file an FIR. Therefore, minister cannot say that he is not appraised. Minister also said that I am also from the same community. Therefore, I have given to understand. I inquired with the Parvatkar family whether minister has come to you. They said no. थंय गेले, इन्क्वायरी केली, आमचे भशेन आमी इन्वेस्टिगेशन केलें तेन्ना हे सगळे फॅक्ट्स आमकां मुखार दिसून आयले. तर आयज हायकोर्टाची ऑर्डर आसा आनी हायकोर्टान सांगलां की तांकां 1,20,000 पर एनम कंपेन्सेशन पे कर. हेजो अर्थ असो जाता की गव्हर्मेंटान जें कितें केलं पळय डेमोल्यूशन केलं पळय तेजे घराचें तें सारकें न्हू. सो ह्या बेजाचेर गाकुवेदान ऑलरेडी SP मुखार ST कमिशनरा मुखार अंडर प्रिवेंशन ऑफ एट्रोसिटीज एक्ट कंप्लेंट फायल केल्ली आसा. तर म्हाका दिसता की हेजे पयलीं क्लियर नासलेलें की बाबा कितें सारकें आसलें आनी कितें सारकें नासलेलें. पूण आयज हायकोर्टाच्या ऑर्डरी वेल्यान कळून येता की जे कन्सर्न PWचे ऑफिशल्स आहा पळय हेंच्यांनी आपलो अधिकाराचो गैरवापर करून हें घर मोडलेलें आसा. तर म्हाका दिसता की आयज इमिजिएटली SPन जे कन्सर्न ऑफिसर्स आसा पळय तेंचेर अंडर प्रिवेंशन ऑफ एट्रोसिटीज एक्ट FIR रजिस्टर करपाक जाय. समज जर SP जर ह्या ऑफिसराचेर समज जर FIR रजिस्टर करना जाल्यार SPकूय खबर आसा की एज पर द सेक्शन 4 ऑफ दॅट प्रिवेंशन ऑफ एट्रोसिटीज एक्ट शी इज ऑल्सो लायबल टू बी प्रोसिक्युटेड. तर
ह्या हेजेर समज जर काय एक्शन जायना जाल्यार गांवकुवेत फेडरेशन जे मॅटर हायकोर्टान जे पेंडींग आसा पळय तातूंत इंटरवेन करून हायकोर्टांतल्यान डायरेक्शन घेवन FIR तर रजिस्टर जातलीच, बट SPचेर जी इन्क्वायरी जावं आनी कितें जातली पळय तेका जबाबदार ते कन्सर्न ऑफिसर्स आसतले. सो म्हाका दिसता की आनी हेजे मुखार आनी कसलेच नेग्लिजन्स करना आसतना जाता तितले बेगीन FIR करून इन्वेस्टिगेट करून कितें खरें आसा आनी कितें फट आसा ते सगळे लोकांच्या मुखार येवपा जाय. ना जाल्यार हे अशेंच ह्याच मेरेन डेव्हलपमेंटाच्या नांवा खातीर इल्लिगली कॉन्स्पिरसी करून ही अशी ह्या गोंयची भुमिपुत्राची घरां मोडून उडयतले.